मामले में आप लोग रिपोर्ट कब पेश करेंगे उनके साथ लैंगिक अत्याचार हुआ था कि नहीं हुआ था क्या श्रीमान उद्धव ठाकरे सरकार के कार्यकाल में देश और दुनिया के सामने ये बात छुप नहीं पाई कि उस समय कुछ बड़े लोगों को दिशा सालियन मामले में बचाने का दुस्साहस हुआ और वे बड़े लोग कौन हैं बड़े नेता कौन हैं ये सारा महाराष्ट्र देश जानता है अब दिशा सालियन के पिता स्वयं कह रहे हैं कि उसकी मौत के पहले उसके साथ लैंगिक खिलवाड़ हुआ है अत्याचार हुआ है उसे पीड़ित प्रताड़ित किया गया है और यह न्यायपालिका के सामने और न्याय की गुहार लगा रहे हमारी सरकार पारदर्शिता के साथ इसकी जांच करते हुए इसका रिपोर्ट न्यायपालिका को सौंपेगी जो भी इसमें दोषी है उद्धव ठाकरे सरकार के कार्यकाल बचाने का प्रयास हुआ पर हमारी सरकार किसी को नहीं बख्शेगी श्रीमान उद्धव ठाकरे सरकारच्या कालखंडामध्ये दिशा सालियन प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला हे काही लपून राहिलं नाही आणि का दडपण्याचा प्रयत्न झाला हे पूर्ण महाराष्ट्राला देशाला माहिती आहे कोणाला वाचवायचं होतं आता ज्या दिशा चालियनचे वडील स्वतः सांगतात की मृत्यूपूर्वी तिच्यासोबत लैंगिक अत्याचार झालाय तिच्या वडिलांनी तुम्ही खोटं ठरवणार कोटची मुलगी गेली त्यांची त्यामुळे उद्धव ठाकरे सरकारच्या कालखंडात दिशा दिशाचालियन प्रकरण दडपण्याचं घोर कृत्य त्यांनी केलं असेल पण आमचं सरकार मात्र पारदर्शी पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करत न्यायालय जो काही रिपोर्ट मागेल तो रिपोर्ट आम्ही न्यायालयाला देऊ जो कोणी दोषी असेल मग कितीही मोठा नेता असेल अभिनेता असेल त्याला आम्ही सोडणार नाही दिशा सागर आणि त्याच्या परिवाराला निश्चितपणे न्याय आदरणीय देवेंद्र फडणवीस सरकारच्या कालखंडात मिळेल कल उद्धव ठाकरे का बयान आया एक नाथ शिंदे को लेके एक नाथ शिंदे रोते रोते जाते हैं अमित शाह जी के पास और कहते हैं कि मुझे किसी ने मारा इस तरह से और इस तरह का आदमी कहां से बाला साहेब ठाकरे का बारिश चलाएगा इस तरह से बयान दिया स्वर्गीय बाला साहेब ठाकरे जी का नाम लेने का क्या नैतिक अधिकार श्रीमान उद्धव ठाकरे जी को है ये वो उद्धव ठाकरे है जिन्होंने अपने स्वर्गीय पिता के विचारों को उनके पीठ में खंजर खोप करके जो पिता के दुश्मन थे शरद पवार हो गांधी परिवार हो उनके गोद में बैठने वाले उद्धव ठाकरे स्वर्गीय बाला साहब ठाकरे जी का नाम लेंगे आज ना उनके पास विधायक बचा है ना सांसद बचा है ना खून के रिश्तेदार बचे हैं सब छोड़ के चले गए श्रीमान एकनाथ शिंदे जी के साथ स्वर्गीय बाला साहब ठाकरे जी के विचारों की शिवसेना है उनके जितने विधायक और सांसद हैं उसके दस गुना भी इनके पास नहीं है रोज इनके कार्यकर्ता नेता छोड़ करके एक नाथ शिंदे जी के साथ जा रहे क्या कारण है सब कुछ लूट गया पर उसी बंदर के भांति गिर पड़े तो भी हमारी टांग ऊपर इस भांति श्रीमान उद्धव ठाकरे पेश आ रहे सामने यह जो उनकी बयानबाजी है इस बयानबाजी से उनका अहंकार सामने आता है केवल शब्दों का चयन करना शब्दों के चयन करते हुए उसकी मिमिक्री करना इतना ही उनके अब उनके लिए शेष बचा है अन्यथा बाकी कुछ नहीं स्वर्गीय बालासाहबान हिंदुत्वा विचार बालासाहब विचाराला स्वतः बालासाहबान पाटीत खंजीर खुपसून यानी बाहबान विचारां गद्दारी के लिए श्रीमान उद्धव ठाकरे जी बोलते हिंदुत्वाविषयी त्यांना काय अधिकार बाळासाहेबांचं नाव घ्यायचं बाळासाहेबांचे जे राजकीय शत्रू होते व शरद पवार असतील गांधी परिवार असतील त्यांच्या मांडीवर जाऊन बसणारे उद्धव ठाकरे हे हिंदुत्व आम्हाला शिकवणार माननीय एकनाथ शिंदेसाहेबांकडे जेवढे खासदार आमदार आणि ने नेते आहेत त्याच्या दहा टक्के पण तुमच्याकडे उरले नाहीत किंवा जो शब्द जोडायचे टोमणे मारायचे पण आता नवीन सुरू केलं मिमिक्री करायला जेव्हा काहीच काम उरत नाही तेव्हा मिमिक्री करणं एवढंच काम उरतं तुमच्या विधानातून अहंकार तर स्पष्ट होतोच होतो पण अहंकार स्पष्ट होत असताना याही गोष्टीची तुम्ही जाणीव करून घ्या की एकनाथ शिंदेसाहेब कष्टानं मेहनतीनं बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार पुढे नेतात आणि तुम्ही मात्र सोनिया गांधीकडे चाकरी करत अपन करता विस्मरण तुम्हाला होता का संविधान के तहत विधायक और सांसद का चयन होता है और एक विधायक चार लाख लोग और एक सांसद लगभग अठारह से बीस लाख लोगों का एक चेहरा है वो एक ऐसा नुमाइंदा है जो लाखों लोगों की आवाज संसद में और विधान भवन में रखता है वो किसी अफसर के पास जाएगा खुद के काम के लिए नहीं जाता और लोगों की जो तकलीफें हैं उनके जो काम है उनको लेकर के जाता है तो स्वाभाविक तौर पर उस विधायक को या सांसद को एक व्यक्ति न देखते हुए वह लाखों लोगों का लीडर है लाखों लोगों का प्रतिनिधित्व कर रहा है इस भाव से देखने की आवश्यकता है और वही कारण है कि एक शुचिता होती है इसके पूर्व भी रही है और उसी शुचिता को लेकर के ये आगे का क्रम है ताकि जो प्रशासन है और जो लोक प्रतिनिधि है दोनों का आपस में रहे और लोगों के काम होते रहे यह उसके पीछे का भाव है एक आमदार साधारणतः चार लाख लोक प्रतिनिधित्व करते आणि खासदार अठरा ते वीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो आता आमदार खासदार जर कुठल्या कार्यालयात गेला तर लोकांच्या समस्या घेऊन जातो तर त्या ठिकाणी तो, तो एकटा आमदार किंवा एकटा खासदार असत नाही तो लाखो लोकांचा आवाज लाखो लोकांचा चेहरा तर त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांचे संबंध सामंजस्याचे असले पाहिजेत आणि जर अधिकारी त्या लोकप्रतिनिधीला सन्मान देतोय तो तो सन्मान त्या लोकप्रतिनिधीचा नाही आहे ज्या चार लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतोय त्यांचा तो सन्मान आहे आणि अशा प्रकारची एक नियम याच्या अगोदरी आपल्या विधानसभागृहात राहिलेले आहेत आणि त्याच नियमांच्या पुढे जाऊन हा एक चांगला भाव चांगला उपक्रम सरकारचा स्वाभाविक तौर पर जब भी चुनाव समीप आते हैं तो अलग अलग दल एक साथ आने का साझी सरकार बनाने का साझे चुनाव लड़ने का प्रयास करता है तो श्रीमान शरद पवार जिसे यदि कांग्रेस वाले मिलते हैं अन्य दल के लोग मिलते हैं तो उसमें कोई आपत्ति का कोई कारण नहीं है पर एक बात सुनिश्चित है महाराष्ट्र का प्रतिपक्ष इकट्ठा लड़े अलग लड़े कैसे भी लड़े महाराष्ट्र में महायुति की सरकार सब दूर आपको दिखेगी और भारतीय जनता पार्टी दल करके महाराष्ट्र में सबसे बड़ा दल करके उभर करके आएगा और एक कर्मठ कार्यकर्ताओं के आधार पर आएगा आदरणीय देवेंद्र फडणवीस जी का जिस प्रकार से काम रहा है उस काम के आधार पर आएगा इसलिए कौन शरद पवार जी के द्वार जा रहा है या शरद पवार जी किसे बुला रहे हैं इससे महायुति और महायुति के चुनाव में कोई परिणाम नहीं होगा साधारणतः निवर्ण का हा प्रघात है वेगळे पक्ष एकत्र येण्याचा प्रयत्न करतात काही पक्ष वेगळे लढण्याचा प्रयत्न करतात आता कोण माननीय शरद पवारांच्या घरी जात आहे किंवा माननीय पवारसाहेब कोणाला घरी बोलवतात कोणासोबत जात आहेत न जातात जाता हा वेगळा भाग आहे त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे पण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था असतील महापालिकेच्या निवडणुका नगरपालिकेच्या निवडणुका अगदी आत्मविश्वासाने कामाच्या आधारावर आम्ही सांगतो की महावितेचं सरकार येईल महापालिका असो नगरपालिका असो कोणती निवडणुका असू देत याला कारण आमचा कर्मट कार्यकर्ता याला कारण एक प्रामाणिक पारदर्शी वीस वीस तास काम करणारा माननीय मुख्यमंत्र्यांचा देवाभाऊंचा चेहरा दोन उपमुख्यमंत्री आहेत तेही दिवस रात्र काम करतात त्यामुळे कामाच्या आधारावर आमच्यासमोर कोणी ये हो? त्याचा टिकाव लागणार नाही याही पूर्वी लागला नव्हता इथून पुढे तर शक्यच नाही